खैरपुर भैपास जे इलाइक़नि में चौमासी बरसात जो सिलसिलो जारी। खजनि जे फसल खे कापारी धक, बेखरनि जा 2 हथ मथे ते अची विया। करोड़ रुपयनि जो नुक़सान। राति तेज़ हवा सां गॾु तेज़ बरसात सबबि टक्कर वारे इलाइक़नि में नहियूं वही आहियूं, जंहिंखां पोइ केतिरा ई ॻोठ शादी शहीद वार्ड नंबर 3 जे ॻोठनि खे चौमासी बरसात सबबि ॻोठ आदम खान मेहराणी ॻोठ सोनू खान धारे जो समेत केतिरा ई ॻोठ बरसाती पाणी हेठि अची विया। कचनि जॻहुनि जो उस निकिरण सबबि वक़्फ़े सां किरण सबबि लखे रुपयनि जो नुक़सान पहुतो आहे। बरसात मुतासिर पारां तक जे MNA डॉक्टर नफ़ीसा शाह जिलानी ऐं सूबाई वज़ीर मंज़ूर हुसैन वसाणी MPA ऐं आला इख़्तियारनि खां माली सहायता जी अपील। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।